काखर बर बिहाव के साल होहे, पूछे के जरूरत नइ हे, घर में जाके देख ले, माहौल देख के समझ में आ जाथे। मस्त नवा नवा दीवान माड़े हे, नवा नवा कलर टीवी, नया नया कूलर, फ्रिज, वॉशिंग मशीन, त समझ ले नया नया बर बिहाव होहे लइका के, स्टिकर नइ निकले। जे घर में 2-3 साल होइस, तिहिंचो पूछे जरूरत नइ हे, घर में जाके देखो, समझे के प्रयास करो। ओकर घर मस्त डाबर लाल तेल, जॉनसन्स बेबी, पैम्पर्स, काजर पाउडर, गोरसी, टेडी बियर, फुग्गा, घुनघुना। त समझ इहाँ कम से कम 2-3 साल होय, जादा दिन नइ होय। अउ जे घर में इस टाइप के घटना घटे, 40-50 साल होगे, तिकरो घर पूछे जरूरत नइ। ओकर घर झंडू बाम, आयोडेक्स, डॉक्टर आर्थो, जोड़ों का दर्द, रूमा आयल, मोतियाबिंद के चश्मा, टेड़गा वाले गोटानी लौठी, चिपरा दवा। त समझ शानदार 40-50 साल समाप्त। मोर बात के बुरा मत मानना, मैं साबित ये करना चाहत हूँ कि दुनिया में काखर सम्मान कब तक, कब